जय धर्मे। जय धर्मे। बहुत ही सुख और बहुत ही शांति और बहुत ही दव ले कत्थन तेंगालकदन कि नम्है समाज ता जो शक्ति रई, सरना शक्ति बहुत ही शक्तिशाली रई। इदी गही विधि विधान से पूजा और प्रार्थना नंजका तो बहुत ही सुख शांति और प्रेम। सचमुच इन्ना एम लोहरदगा गही धरती नू जो पद्दा गही नामे हिको गुड़गांव बा। गुड़गांव पद्दा हिको, ई पद्दा गही धरती नू बाबूस रासिस बहुत ही एड़ो बेड़ो मना लक्कदस, अरखी झरा मना लियस और बहुत सारे इसमें शैतानी वास नंजकी चिच्ची रहचा, लेकिन सरना एड़पा गही शरण नू बरचस और इसको सुधार मनालदस। तो निंग्है नामे तेंगा, वो परिचय तेंगा। एंग्है नामे हिके बिपिन। गुड़गांव पद्दा ती। अरखी बहुत जोड़ा नन्ते। अक्कुन एकासे पूजा पाठ ननका गे नन्ने लालची मल लग्गी। अक्कुन सही से रहा। और निम्है पति पत्नी नू प्रेम मा रहचा? प्रेम मा रहचा, लड़ाई झगड़ा मना लिक्का। अरखी मना लिक्का। अक्कुन पूजा से नना लिक्का, अक्कुन कोरम कोरम रहता, सुख शांति से। और शैतानी हरकत हूँ बहुत जोर से बहुत जोर, रहता। हाँ, शैतानी हरकत तो बहुत जोर रहता। इसको माथा हूँ एड़ो बेड़ो मना काली, तरह तरह की इसकी शरीर नू और शैतानी हरकत रहचा। तो इन्ना सचमुच नमा गे समझना चाहिए, ई सब दिन ठीक मल मना लियर, नमा धर्म नन्ते नन्ते से ले नन्ना नन्ना धर्म तरा काला काला की एड़ो बेड़ो मना कालियर। और अदी गही दिम इन्ना देन रई कि नम्है आलर हिन्दू करण मंजर, ईसाई करण मंजर, और भी बहुत सारे अलग-अलग धर्म तरा केरर और अपन अतरम बंचर केरर। तो इन्ना नम्है धर्म नू अगर सुख और शांति और प्रेम ख़क्खरो तो नहीं मन कालो। एन फौज नू 24 साल नौकरी नू बचकत, एंगा गही सब शौक मल्ला, लेकिन एरदन जिया नू कि नम्है धर्म, नम्है समाज, नम्है ख़ोंड़हा, नम्है संस्कृति, नम्है रीति रिवाज और नम्है प्रकृति गही सबसे पुराना रहते हुए भी नाम एकसन एड़ो बेड़ो मंजकत केरकत, अदिनुम ठीक नना गे, अदिनुम समझा गे, बुझबा गे, इन्ना सरना एड़पा गही अगुवाई नू एम उल्ला माख़ा लक्कदम। अक्कुन एम सिरसिता ककड़ोलता और केरकाचकम असन हूँ बहुत आलर बअर कि सावन गही महीना नू मल काना चाहिए। तो एन बअदन कि सावन महीना नू अगर नाम अपन अड्डा नू मल कालोत तो एकसन कालोत। सावन महीना ही मला, नमा गे हर रोज, हर उल्ला, हर घड़ी, हर परिस्थिति, एकअम भी दव या मल दव, हुरमी बेड़ा नमा गे धर्मेस गुसन काना चाहिए और नम्है अड्डा नू काना चाहिए ताकि नाम बछरोत। इन्ना ई मइय्याँ बओन निंग्है का का दिक्कत हमें बता तो। हमार एक हर पेट बथेला 8 बजे बेला। ईद पेट बथा नू, दर्द पेट नू। छाती बत्ते बत्ते छाती तक लगे तो उसने काम करे जाते हैं। इतना सा दुख तकलीफ माने, तो अक्कुन होरमा और अथी बाबा, अथी घर में चूड़ी मन काल बाजू ला और हम देखा, अथी कोनो करे जाबो, पाछे उलट के देखियो ला तो कोनो नहीं दिसे लो, काल देखा दो ला का चीज हको अथी। हाँ, तो ई चुरिन गे भी, नाद गे भी, शैतान गे भी, दुखी आत्मा, प्रेत आत्मा, तमाम तरह की, मतलब, एड़पा नू जो औरा बअनर, शैतानी औरा मनी काली, एड़पा कोड़ा कोड़ा नू, बली नू, एड़पा मइय्याँ, एड़पा ता आलर मइय्याँ, एड़पा ता समान, हुरमी चीज शैतानी वास मनी काली, तसे अरा परेशान मननर कुदनर, तसे छटपटरा हेलरनर, ने इदी गही उपाय मल तेंगनर, इदी गही नेकिम रास्ता मल तेंगनर, तो परेशान मननर कानर, नेकिम भगतर कानर, नेकिम एकसन एकसन काला काला परेशान मननर कानर, डॉक्टर दवाई नन्ते के बाद नू ठीक मल मनी। अदिनुम इन्ना ठीक नना गे एम इन्ना नलख नलख करदम और अक्कुन बढ़िया से एड़पा पूजा मंजा केरा, एड़पा पूजा के मंजा के बाद अक्कुन एम होरमर मिलजुल के शक्ति झंडा अक्कुन चाली इजता लगदम। ई शक्ति झंडा ईरिन एख़ ननो, सहाय ननो, धर्मेसिन और चाला आयोन, उल्ला माख़ा पैरी पुतवारी कालते बाते अम्म चिओर और सुखद जीवन व्यतीत ननो। एकर छाती बथुला बाबा कहले, छाती बथुला। जय चाला आयो। जय चाला आयो। एम होरमम हँसी खुशी और प्रेम से, प्रेम से सरना एड़पा गही अगुवाई नू झंडा गाड़ी नना लगदम। हे चाला आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। निंग्है किरपा ननके धरती आयो। निंग्है किरपा ननके धरती आयो। चाली नू चाला झंडा इजता लगदम। चाली नू चाला झंडा इजता लगदम। चाली दिम चाला गही शक्ति चिके। चाली दिम चाला गही शक्ति चिके। निंग्है शक्तिन धइन बअदम। निंग्है शक्तिन दायनी बअदन। सरना एड़पा गही सरनू बिपिन यूरस केरा। सरना एड़पा गही सरन नू। सरन नू। बिपिन यूरस केरा। दव ले मंजस इन्ना खुश मनर। दव ले मंजस इन्ना खुश मनर। खुश मंजस झंडा इजता लगदस। खुश मंजस झंडा इजता लगदस। धरती आयो, धरती आयो, निंग्है शक्तिन धैन बअदम। धरती आयो, धरती आयो, निंग्है शक्तिन धैन बअदम। भूल चूक क्षमा ननके। भूल चूक क्षमा ननके। बिपिन बाबस गही परिवार नू प्रेम भाव चिके। बिपिन बाबस गही एड़पा नू प्रेम भाव चिके। हे सत धर्मे, हे सत धर्मे। प्रार्थना नना लगदम, प्रार्थना नन्नन ती मुन्द बारे धरती आयो ती आशीर्वाद नेआ लगदम। हे धरती आयो, बिपिन उराँवस गही चाली नू निंग्है शक्ति झंडान इजता लगदम, दव ले से आशीर्वाद चिके, उल्ला माख़ा रक्षा ननके, जो सोचोर हुरमिन पूरा ननके, धन दौलत गही बढ़ोतरी ननके और सुख जीवन व्यतीत नना गे आशीर्वाद चिके। जय धरती आयो। लगे जा होरमर। जय धरती आयो, जय चाला आयो, हे सत धर्मे, दोनों एकान तासो उंगली जोड़ार की होरमम संगे संगे मिलजुल के प्रार्थना नना लगदम। एम्है होरमर गही प्रार्थना पत्तरके पड़सके और एड़पा नू सुख शांति प्रेम चिके, अच्छाई चिके, रक्षा ननके और ओन्ना मोख़ना नू सुधार मनो अन्ने आशीर्वाद चिके। जय चाला आयो।